What do you? घियो पा हैं घियो पा भात कौन घियो कौन भात रे घियो पड़िबनी भात रे हाँ डाली रे फुटावनी सेटा पड़ी र बेमुना को बेसा न्याय पकड़े में चाप कवाड़ गाड़ो मजा मजा उआसर बुढ़ी होला बुढ़ा होला ना आमे मजा कर आ गो मजा करिया किए ये दुबा गो ना हम मजा कहीं पके सब तरे करंदी कोउनो टिके हमहु घियो ना घियो घिया कोउतरे घियो दे करिया कोउनो टिके हमहु आमे कोन कोउतरे पकांत कोउंती र कोउतरे कोउतरे पकांत केना को दे तू जानतो कोउना मुदे तू जानतो ना कहबो ना कोडी ना भयो